सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पहलगांव आतंकी हमला के 19वां आउ ऑपरेशन सिंदूर के चौथा दिन भारत पाकिस्तान सीज फायर पर हो गलन राजी। भारत कहलक आतंकवादी हमला अब युद्ध मानल जाए। सीज फायर के बाद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तीनों सेना के साथे रक्षा मंत्री के साथे कैलन बातचीत। कांग्रेस रखलक विशेष सत्र के मांग। हैदराबाद में शुरू होल मिस वर्ल्ड प्रतियोगिता के 72वां संस्करण, जेकरा में 110 प्रतिभागी लेतन भाग। बिहार में 392 बालू घाट के नीलामी कैल गेल है। बिहार में सड़क पर एगो हाईवा धू धू करके जर गेल, ओकरा में ड्राइवर भी जिंदा जर गेल। कल सड़क हादसा में अपन राज्य में 17 आदमी के है मौत के खबर। सीज फायर के बादो पाकिस्तान एलओसी पर कैलक गोलाबारी। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के कहे पर होयल भारत पाकिस्तान के बीच सीज फायर, ऐसा लोग अनेसा जता रहलन है। पाकिस्तान भारत लेल सभ्य तरह के यातायात लेल हवाई क्षेत्र खोल देलक। सूडान में सैनिक सभे 47 आदमी के मौत के घाट उतार दिलन। बोध गया महाबोधि मंदिर में बुद्ध जयंती कल मनावल जाए, जेकरा में बिहार के महामहिम राज्यपाल होतन शामिल। गया जी में अब साफ सफाई सप्ताह में 7 दिन करावल जाए। त्योसा बाजार के एगो दुकान में शट्टर काट के 8 लाख के सामान चोर पिकअप पर लाद के ले चल गेलन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 559 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन सहज कुमार कैलका। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल निलंबन के बाद आईपीएल में शामिल विदेशी खिलाड़ी अपन अपन देश रवाना हो गए। यूएई महिला क्रिकेट टी20 मैच में कतर के 163 रन से हरा दिलक। बाकी यूएई अपन 10 गो खिलाड़ी के कैलक रिटायर्ड आउट, जे वो वर्ल्ड रिकॉर्ड है। खेलो इंडिया यूथ गेम 2025 अंक तालिका में महाराष्ट्र सबसे बेसी पदक लेके सबला आगाड़ी। त्रिकोणीय सीरीज के फाइनल मुकाबला भारत और श्रीलंका के बीच आज खेलल जाए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि ई बच्छर देश में मानसून 5 दिन पहले पहुंच जाता। ऐसा ही भी है कि बिहार में भी मानसून ई बच्छर पहले पहुंचा। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।